कोटी कोटी फेरा। एक एक योनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा। कारण केवीच ब्रह्म लकोच रे बंजारा रे, हाय नागे, नारी बोला रे, हाय नागे। ए माता करायला गुला जन्म सोपा केनी भला, कोणी झटकन पिला के साता यो जीवना। अन याचो करण याचो बियाणे बला कस फेरा। हरी बोला रे, हरी नामे। ए माता करुया गुडा जन्म सोपा छेनी भला। न कोणी झटकन पिला तेरे ताता यो जीवना। हरी याचो करण याचो बियाणे बला कस फेरा। हरी बोला रे, हरी नामे। हे श्याम उत्तम जाधव पूरो जमाई। न 101 रुपया दिनो भजनेरे माई। हे नाम गाऊ भजने माई देख सवाई ब्रह्माला गोवा। बंजारे, हरी नामे, हरी बोला रे, हरी नामे। ए पूनम चंदा पिता बोलो रामजी। राठोडा बापू नाम बंदी मायाजी। आना देखो बेटा भजन नाम गाऊनी। हरी बोला रे, हरी नामे। ए भाई, भाई, आठवण, मन सिंगारे खाना। न बापू देखो रे भाई, भजनी मन देखयाना। ए भाई, भाई रे देखो, आठवण याना, ब्रह्माला हरी बोला रे, हरी नामे। हा, मत करावडा गुडा जन्म सोपा छेनी भला, कोणी झटक कर्म पीडा केरे साथ आयो जीवडा। आचो करतानी आचो वेनी। आपण बलाकत फेरेन जाया। ओरे करता केवीच महाराज। हा। तो एरे करता केर भिया। काई क्यों महाराज? बलाकत फेरा। कारण इती दनेरे जीवन आपणेन मळी छेनी, तो ई व्यर्थ न जायन लागत। येरे करता केवी छ, दी दनी आयो पामणो, कसेती आयो रत्नानो। खोटो छेनी भिया तेनो, तेरो आयो देन देनो। हर कर्म धर्म पाप पुण्य जोग देतानो। हरी बोल रे, हरी नामे। एक भी आपणे भजनेर माई वनसिंग रेखा राठोड बापूरो भाई, एनोरे सामुती 51 रुपया भेट दे मायो। ओरे साथो साथ एकनाथ रायमल चव्हाण बापूरो जमाई, एनोरे सामुती 51 रुपया आणि मंडाबाई काय? श्रीचंद। श्रीचंद, हा। मंडाबाई श्रीचंद चव्हाण, ए भेने सामुती 51 रुपया, गोविंद धनजी चव्हाण, एनोरे सामुती 51 रुपया, मूलचंद फत्तू चव्हाण, एनोरे सामुती 51 रुपया, ओरे साथो साथ विनोद सुखलाल चव्हाण, एनोरे सामुती 21 रुपया, राजू रामजी राठोड, एनोरे सामुती 101 रुपया, जनार्दन सेवा चव्हाण, एनोरे सामुती 51 रुपया। गोपाल कृष्ण भगवान की जय। खोटो छेनी भिया केणो, जेरो लायो जेन देणो। कर्म धर्म पाप आणि पुण्य सोबतेर माई ले जाणू लागच। येर व्यतिरिक्त आपणे सोबतेर माई काई आयनी। पछ आपण काई कररे छा? सेज वात आपण बाजून बेलतानी आड मार्गेने जाऊ छा। पांडू, करण केवीच तिसरे चरणेर माई की बाबा रे, ऊ नाम ल, तार जीवेर उद्धार वे जाय। सोम नाम पुण्य राशी, फेरा चुकाव चौराशी। नया पासी जीवोर दासी, सोडत काळेरी फाशी। हे कवी गणेश केरो संते चरण जन्म छेनी आसी। बोल बा। हरी बोला रे, हरी नामे। हे सोम नाम पुण्य राशी, फेरा चुकाव चौऱ्याऐंशी। नियाबासी जीवोरी दासी, तोडत काळेरी फाशी। हे कवी गणेश केरो संते चरण जन्म छेनी आसी। बोल बा। हरी बोला रे, हरी नामे। सोम नाम पुण्य राशी, फेरा चुकाव 84। अब सिद्धी वरी दासी, तोडच काळेरी फाशी। कवी गणेश केरो संते चरणी जन्म छेनी हासी, ब्रह्मलोक बणजारा हरी नामे बिना कोनी। चुकच काय हरी नामे बिना? चुक्याळो छेनी। कारण की आपण केरे माई छा? माया माई छा, माया सागरेर माई। तो कोतराती केवीच महाराज? वा। ये माया सागर मसाले। ये माया सागर मसाले। ये माया सागर मसाले। आपण बेटे छा भिया, एक न एक दिन आपणी नाव सुद्धा डूब जायवाळी छे। आपण सुद्धा ये जागा पर रेवाळे कोनी। कारण केवीच, सूरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए, सूरत तो जाती रहे, किरत कभी न जाए। ये माया सागर मसाले नाव। माया सागर मसाले। ए माया भारी खोट, बिना वाजेरी चोट। नाम से प्रतिकार मनाची सुसेवा। आणि कृष्ण केगो गीता या। ये माया सागर मसाले। ए माया भारी खोट, बिना वाजेरी चोट। नाम से प्रतिकार मनाची सुसेवा। आणि कृष्ण केगो गीता या झुले। बोल माया सागर मसाले नाव डुबे। ये गीतेरे माई शंकर लखू चव्हाण 51 रुपया, राजू शंकर राठोड 101 रुपया, बापूरो बेटा तुळशीराम दीपा चव्हाण एनुरे सामुती 51 रुपया, जगन लखू चव्हाण एनुरे सामुती 51 रुपया, केसरबाई छगन राठोड ए बाई सामुती 51 रुपया, सुभाष खीरू चव्हाण एनुरे सामुती 51 रुपया आणि खीरू रामा राठोड उनुरे सामुती 51 रुपया। तोरे करता केवीची भिया, ई माया भारी खोट, बिना आवाजेरी चोट, नाम सहस्रेती काट, जनाची सुचवा। कृष्ण केगो गीता अर्जुनेरी आखी खुली रे, शेवटेन देवे बिना। शेवटेन आपण कत जायवाळे छा? वतच जायवाळे छा। बरोबर छेनी? जतेती आये। वत जाणू लाग्यालो छ आपणेन। कारण के बीच भिया, मनक्या जीवनेर माई आयो, तो काईतरी आचो वागतानी रावण आचो कोनी वागो, माया सीता वधारे गो। नवो न आयो काळ कागो, पण शेवट कोनी जागो। अन ब्रह्म ज्ञान दिनो नया। माया सागर मा तारी नाव डूबी चाली रे। ए रावण आचो कोनी वागो, माया सीता वधारे गो। नवो नी आयो काळ कागो, पण शेवट कोनी जागो। अन ब्रह्म ज्ञान दिनो नया। ए माया सागर मा तारी नाव डूबी। रावण आचो कोनी वागो, माया सीता वठाले गो, ओन आयो काळ खागो, तरी शेवट कोनी जागो। तोन ब्रह्म ज्ञान दिनो वाली वेर छोरा आंगन शिष्टाई कीदो, पण मानो काई, मानो कोनी, तो व्यर्थ चलेगो। तो ओरे करता व्यर्थ न जायेन वेणो, कारण के खुदई भगवान वेतो, पण ओन भगवान जल्दी कळो कोनी। करतानी ओरो नाम लार रेगो। अक्षर तीन वेगे। अक्षर कतरा वेगे? रावण। तीन अक्षर। पच ओन दीद अक्षर भारी पडगे। रा आणि म। ये दी अक्षर ओन भारी पडगे महाराज। तो आज आपण प्रत्येक व्यक्ती राम राम काचा आणि रामेरे नामेती जीवनेर उद्धार होच, अनु शास्त्र कच। बरोबर छ कने? तो अशे प्रकारेती तो जन्मेर माई आय तो काईतरी जीवनेर माई काईतरी सार करलेतानी जायेन वेणो। बंजारा समाजेर माई, बंजारा समाजेर माई, हमार बंजारा समाज असुशिक्षित वेतो। काही काळेपूर्वी लगनी करेवाळो गोरमाटी वेतोय। महाराज, शास्त्र नामेरी चीज काई छ ई ओनून कने मालूम वेती ती कोनी, पण आज आपणेन सेन शास्त्र कळे लागो। पण हमारी याडी बेन वेती, काकी दादी वेती, येनून काईच मालूम कोनी वेतो। ये जंगल झाडी माई रेवाळा मार गोरमाटी। पण वो टाइमेर माई वोनूर ढाईती जे काई वाता घडगी, वोनूर काई कीदी, वो गिदेर रूपेर माई लेलदी। वो केर माई लेलदी? गिदेर रूपेर माई लेलदी। अन दुआ, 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 समाज लष्करी होय जाय दीवाना, राजा रो भी होय दीवाना, बेटा रो भी होय दीवाना। बेटा कसे करता लागत? यासे कार्य घडाये करता। पण तो टाइमेर माई मारी याडीन काई एकादी येर माई लखमेली ती काई? वो लखमेली ती कोनी। पण ओनूर विचार सुंदर आणि श्रेष्ठ वेते। वेते असुशिक्षित, कारण शिकेही कोनी वेते, पण बुद्धिमान वेते ते। करतानी वो गिदेर माई केतानी जामेली छ, धू, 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 धुसा वाजे, लष्कर होय जाय दीवाना, जाजा लो भी होय दीवाना, अन बेटा लो भी, कारण की ये भारतवर्षेर माई मार छोरा राज कर, चाहे कतेरी हो बंजारा। पण ये गिदेर my general विषय करतानी चलेगी महाराज। अतराज कोनी, देख वो याडीर विचार कसे वेते। घरे माई खिडकी माईती बार आंगणे माई डोकरा, वो डोकरा काई कच, किडिया मुआचा।